रौरे सबके प्रभु यीशु मसीह कर नाम से जय मसीह की। मैं आज रौरे मन कर सामने एक नई आशा यूट्यूब चैनल में परमेश्वर कर वचन के राखे सका तो मैं परमेश्वर के बहुत बहुत धन्यवाद दुआ तो। और ये समय आवा हमें परमेश्वर कर वचन तरफ जाप और मैं परमेश्वर कर वचन आज काहे जात हो कि परमेश्वर कर वचन निर्णय कर विषय में मैं परमेश्वर कर वचन छोटका कुन वचन ली के हूँ। हमें देखे सकीना रूत कर किताब से हमें देखे सकीना, जब उमन कर रूत कर पुस्तक में हमें पाविन की एलीमेलेक और उकर पत्नी नोहामी कर जीवन में हमें पाविन की जब उमन कर देश में बहुत सारा अकाल पड़लक से घरी उमन एक ठो निर्णय ली रहा, उमन एक ठो विचार कर रहे कि उमन अपन देश यहूदा कर देश बेतलेहम गांव के छोड़ के उमन मोआब देश में जाबाय कही कि उमन एक ठो का करे ना निर्णय लेवे ना। और वो निर्णय के अनुसार उमन का करें कि अपन दुई बेटा समेत उमन का करे ना मोआब देश में रोना हुई जन मोआब देश कर बाटे उमन का करे ना आगे बढ़े ना। और जब उमन मोआब देश में जाते रहे ना तब का होवेला, मोआब देश में जाए बेला में का होवेल कि उकर जे पति रहे एलीमेलेक, उकर जे पति रहेला उगो का होवेल उकर पति कर मृत्यु हुई जल। और नोहामी का होवेल बहुत निराश में आवेल उकर दुई बेटा कर साथ में, फिर भी उमन का करे ना मोआब देश कर बटे उमन आगे बढ़ते रहे ना। और जब उमन आगे बढ़ते जान से घरी का करेला कि उकर दुई बेटा जे रहेला तो उगो का करेल मोआब देश कर एक ठो मोआबी स्त्री मन से का करेल उकर दुई ठो बेटा कर विवाह कर देवेला। जब उ दुई जन बहू के उगो का करेला अपन बेटा मन कर साथ में विवाह कर देवेला। और वो दुई जन कर नाम रहेल कि एक जन कर नाम ओरपा रहेला और दूसरा कर नाम का रहेला रूत रहेला। और उसने करते करते का होएल जब उमन उ देश में रहे शुरू करे ना से घरी का होएला ओकर दुई ठो बेटा जे रहेला उ दुई ठो बेटा कर भी का होएला मृत्यु हुई जाएला। मृत्यु होए कर बाद में का होएल कि नोहामी एक ठो निर्णय फिर से और एक ठो निर्णय लेवेन कि नहीं मैं ई देश के छोड़ के कहा करबो फिर से मैं अपन देश में जाबू कह के उगो एक ठो निर्णय लेवेला। और उकर से घरी उगो सुनेल कि उ देश में फिर से अकाल का होला कमती हुई गेला कह के सुनेला। और उ निर्णय के उगो लेवेला। फिर उगो का कहेल कि अपन दुई बहू मन कर साथ उगो कहेल कि तुहनी अपन अपन घर में चल जावा, कहले कि मोठिन तो अब एखन मोर बेटा भी नहीं के तुहनी मोर सिन कैसन करके रहबा, ऐसे नहीं कि मोय और फिर से बेटा के जन्माए सकन, कहले कि मोय बहुत बूढ़ी अवस्था में आहूँ कह के ऐसन करके उकर दुई बहू मन से उगो बात करेला। लेकिन रूत का करेल कि उकर सास कर संगे उगो रह जाला। और का उकर जे दूसरा पत्नी बहू रहे ओरपा उको का करेला उकर साइज के छोड़ के उको का करेला चल जाएला। उकर बाद में हमिन देखिन कि इमन ई परिवार से हमिन का पाविन कि हमिन देखी नहीं दुई जन कर इमन दुई जन का करे ना एलीमेलेक और उकर पत्नी नोहामी का करे ना एक ठो का करे गलत निर्णय। जब उमन कर देश में बहुत सारा अकाल पड़ेल तो मन एक ठो निर्णय लेवे ना और का करेन कि उमन दूसरा देश कर बटे जाए ना और का करेल ओसन करके ही उमन कर परिवार का करेला नष्ट हुई जाए। उमन कर परिवार में मृत्यु आवेल और नोहामी कर जीवन में बहुत सारा दुख आवेल हमें देखी ना। तो मैं आज रौरे मन कर बीच में का कहे खोजन कहाल से फिर हमिन जब हमिन परमेश्वर का जगह परमेश्वर में नहीं हुई कि हमिन परमेश्वर से दूर हुई कि हमिन अगर कोनो निर्णय के हमिन लेवा थी, कोनो निर्णय के हमिन कर जीवन में राखा थी, हमिन कोनो कदम उठाती होले का कहे का होवे लगे कि जब भी हमिन परमेश्वर से दूर जाएगी कदम मन के उठाती होले हमिन के सोचे कहे हमिन मन के उकर बारे में और भी जाने का है, कहले कि हमिन कर एखन जे निर्णय मन के हमिन लेवे ना उगो का करेल भविष्य में हमिन कर का करेल कार्य करेला। एखन जे हमिन निर्णय मन के लेवे ना उगो का करेल हमिन कर भविष्य जीवन के ऊपरे उठाएला, भविष्य जीवन में एक ठो नया आशा दिलाएला। तो हमिन देखी ना हमिन जब हमिन उत्पत्ति कर किताब में भी देखी होले का होल कि जब उत्पत्ति कर किताब में का है कि जब आदम एक ठो गलत कदम उठाए रहे, जब हवा कर काहे से उगो का करे एक ठो गलत कदम उठाए रहे कि हमिन उमन उ फाल के खाए रहे और का आए रहे कि उमन कर जीवन में का आए रहे मृत्यु आए रहे, उमन कर जीवन में नांगत आए रहे, उमन कर जीवन में डर लाज से हर एक चीज से उमन का कह रहे उकर उमन फेस करे कर रहा है उस समय में। और उसने ही हमिन देखिन जब भी हमिन परमेश्वर से दूर हुई के कोनो निर्णय मन के लिए थी कोनो चीज के हमिन कार्य जाती उसने हुई हमिन कर जीवन में का हुई कि हमिन कर जीवन में डर हुई, हमिन कर जीवन में नांगता हुई, हमिन कर जीवन का हुई मृत्यु कर बटे जाए हमिन का करब अनंत जीवन के भी हमिन का करब घुमाए दो अब। और रौरी मन कर बीच में मैं आज काहे चाहन कि जब भी हमिन कोनो निर्णय के लेवा थी। कोनो कदम उठाए जाती तो मैं रौरे मन के काहे चाहना, तूनी जे भी कदम उठाब, हमीन जे भी कदम उठाब, हमीन परमेश्वर में हुई के, परमेश्वर में रही के, परमेश्वर का साथ में, परमेश्वर के प्रार्थना कर साथ में हमीन निर्णय के लेवे चाहे। जब भी हमीन जल्दबाजी में कोनो निर्णय लेवती होले, का होएला कि हमीन के एक ठो गलत, हमीन कर भविष्य जीवन के गलत रास्ता में लेके जाए, हमीन कर भविष्य जीवन के नष्ट कर देवल, हमीन कर परिवार के नष्ट कर देवल, हमीन कर मंडली के भी ऐसन का करेला, नष्ट कर देवेला। ओहिले मैं आज रौरे मन के काहे चाहोना कि जब भी हमीन कोनो निर्णय हमीन लेवाती होले, हमीन परमेश्वर में ही हुई के हमीन निर्णय के लेवा, हमीन परमेश्वर में रह के ही हमीन निर्णय के लेवा। अगर हमीन परमेश्वर से दूर हुई के निर्णय मन के लेवे खो जाती हम होले, हमीन ई परिवार के हमीन एक बार स्मरण करब कि जैसन कि नुहामी कर परिवार का हुई रहे कि एक उकर संपूर्ण परिवार के वो का कर रहे, घुमाए दी रहे। उमन कर एक ठो अपन अपन देश के छोड़ के, अपन गांव के छोड़ के जब उमन मोआब देश में जाए रहे होले, उमन कर परिवार नष्ट हुई जाए रहे, उमन कर परिवार नष्ट पटे कदम बढ़ाए रहे। उसने ही हमीन ई के स्मरण करब, जब भी हमीन परमेश्वर से दूर हुई के हमीन कोनो निर्णय के लेवा थी, परमेश्वर में दूर हुई के हमीन कोनो करा थी होले, हमीन ई के जरूर हमीन याद करब कि हमीन कर परिवार, हमीन कर मंडली भी एक दिन का हुई नष्ट कर बाटे आगे बढ़ी। होले मोर रौरे मन के काहे चाहो ना, जे भी हमीन कर सोच, जे भी हमीन कर विचार हमीन परमेश्वर में हुई के रही लेविना, खाली कि हमीन परमेश्वर कर बेटा बेटी हुए कर नाते हमीन परमेश्वर में जी के निर्णय लो, परमेश्वर में हुई के निर्णय लो, परमेश्वर में ही हमीन कर हर एक कदम मन के उठाए के लगी। और मैं ई छोटका कुन वचन के मैं रोरे मन कर सामने रखे चाहो ना और फिर से रोरे सबके प्रभु यीशु मसीह कर नाम से जय मसीह।